निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी। नीम एरा लगदर का एकासे एकासे मौसम अक्कुन बदली मना काला लगी। पइय्याँ रहचा, अक्कुन इदा गर्मी अंड़सा लगी। और गर्मी अंड़सा लगी, अक्कुन एन्दरा मनो नम्है क्षेत्र नू का जे भी नम्है आदिवासिर एसन एसन रअनर असन परता तोड़ोंग रई मला। तो परता तोड़ोंग रई, खाड़ रई, ढोड़हा रई, झुंड झक्कड़ रई। नीम अख़दर, एन एन्दरा बआ बेद्दादन एन। तो एन बआ बेद्दादन कि अक्कुन ता जे मौसम नू मदगी अक्कुन खतरा हेलरओ धीरे धीरे। अक्कुन मदगी कोच गुट्ठी बरआ लगी और एकदम डंडी गुट्ठिन हूँ पाड़ा गे सुरु नंजर चिअर नखा ना। नीम अख़दर कि एन बआ बेद्दादन कि मदगी पेसना ही नामे ती नीम कभी भी परता तोड़ोंग नन का पतड़ा गुट्ठिन अमके दगआ गे। एन्देरगे नाम अख़दत कि विज्ञान नमन तिंगी कि आलर गे उज्जा गे ऑक्सीजन चाहिए। मौसम नन मेंटेन नना गे का मौसम नन स्थिर उइया गे मन्न मास चाहिए। का तापमान नन मेंटेन नना गे का अदिन बराबर उइया गे मन्न मास चाहिए। तो मन्न मास अज्जम बग्गे नलख ननी। और ई ख़ेख़ेल राजी नू अगर उज्जुना अगर टिका बाचकी रई होले आद हिके मन्न मास। और विज्ञान नू नाम पढ़दत हिकिम कि मन्न मास दिकिम जे उज्जुना जिनिस रई, जिया जाँवत रई, अन्नु पहिला अड्डा उइय्यी। और अगर नाम परता निकिम दगओत होले छोटे छोटे जे मन्न मास रई, आद खेओ कालो। एकासे दगओत होले खेओ दिकिम। कोहाँ कोहाँ केला मन्न मास रओ। जब छोटे छोटे मन्न मास मा परदो, होले सोचआ नीम, नम्है परता एकासे बछरओ? नम्है परता कभी मा बछरओ एन्ने नू। नाम कत्था कमदत कि जल, जंगल, जमीन, हाँ, परता अम्म अरा ख़ेख़ेल, इदी ही नाम कत्था कमदत। बअदत कि आदिवासिर जंगल ही रखवाला हिकनर, आदिवासिर प्रकृति ही रखवाला हिकनर। और नाम एरदत उर्मी साल आदिवासिर ही क्षेत्र नू जे भी टुंगरी रई, परता रई, इबड़ा ऊली। एन्दरा निमा गे परता ऊली ख़ने दव लग्गी? मदगी पेसना ही नामे ती, का पुटु पेसना ही, ओसा पेसना ही नामे ती, परतन दगनर चिअनर, टुंगरिन दगनर चिअनर, सोचआ, टुंगरी परता गोट्टा ऊली काली। अत्तु ती नमा गे घाटा मा मनाली बेसे गे इथरी, अजम फायदा मनाली बेसे इथरी, पहें नाम बल्लदत। एकासे घाटा मनी, आद अक्कुन मा एथरओ तुरंत। आद एथरओ, लेकिन तुरंत मा एथरओ। और एथरओ, लेकिन अजम कोहाँ एथरओ तेंगादन एन। परता जमा टंगरा टुंगरी गुट्ठी जमा खतम मनो कालो। एका बारी ओन्टा मन्न मास हूँ मा रओ मला, आ बारी नमा गे सांस होआ गे ऑक्सीजन मा ख़क्खरओ। मौसम का बदली मना लगी एरादर की। एकासे तापमान ख़ने बग्गे मनाली, ख़ने जुक्की मनाली, आ बारिम पइय्याँ, आ बारिम गर्मी मना लगी, ख़नेम चेंप पुइय्याली, ख़नेम एन्दरा मना लगी, ख़नेम बिजली खतराली, ख़ने एन्दरा मना लगी। तो इबड़े इबड़ा हुरमी हुरमी प्रकार ही जे कत्था मनाली मला, इबड़ा जमा मौसम असंतुलन गुट्ठी एथरा लगी। तो नम्है आदिवासी संस्कृति नू ओन्टे कत्था मनी कि प्रकृति है तो हम है। अगर ई प्रकृति जंगल रई होले आदिवासी रअनर, औंगे जंगल नन बछाबअना, इदिन मा दगना। एन्दा कोहाँ मदगी मन रई, आ कोहाँ अड्डा तन नीम पक्सन ख़ोंड़आ, और असन नीम ओलतआ चाहे तो ख़ोंड़आ के ओन्तरा ताड़आ चिआ। एन्ने तरीका मन्ना चाही। पहें नीम गोट्टा परतन मदगी पेसना ही नामे ती अगर नीम दगोर चिओर मला, होले आद बहुत कोहाँ आद गलत हिके। नम्है पीढ़ी नू गा मन्न मास एथरा लगी, परता बतरे हरियर इथरी पकेस, लेकिन जमा तरा मल्ला अन्ने। नीम निम्है अबड़ा अबड़ा तिम एरा नी, परता गुट्ठी रई अक्कुन। 10 साल, 15 साल का 30-40 साल ख़ोख़ा, इबड़ा परता एन्ने मल रओ। अगर नाम ध्यान मा चिओत होले, औंगे नमा गे होरमर गेम परता तोड़ोंग नन दगना मल्ला। मदगी पेसा गे अगर पेसना दिकिम रई निमा गे मदगी, मा पेसना रई मा बअदन एन, पेसा मदगी। लेकिन मदगी मन किय्या ता जे पक्सा रई अदिन ख़ोंड़आ की ओन्तरा ताड़आ चिआ, ओन्तरा उइय्या चिआ अदिन। ईद बढ़िया कत्था मनो। लेकिन परता तोड़ोंगनन अमा दगा। अदिगेन होरमा आदिवासिर तेन अर्जी नन्दन कि अपन अपन हेद्दे ता परता तोड़ोंगनन मानिम बछाबआ। एन्देरगे कि ईद भविष्य जे नम्है जे बरना पीढ़ी रई, अदिगे नमा गे ईद फायदा मनो तुती। औंगेन ईरम बअदन एन कि परता तोड़ोंगनन अमा दगा, अन्नु ता मन्न मासनन परदा चिआ। और परदो होले नमा गे फायदा मनो, नम्है वातावरण गे फायदा मनो, नम्है जे मौसम असंतुलन मना लगी, अन्नु मेंटेन नना गे आद फायदा मनो। अदिन एन एंगा एकला मल्ला बअना। एन होरमा आदिवासिर गेन बअदन एन। औंगे मेना, नीम जे भी आदिवासी रअदर, चाहे तो आदिवासी मलकर हूँ, होरमर गेम ई कत्था रई कि नीम कभी भी परता तोड़ोंगनन अमके दगा गे। ईरम बअर की एन निमन एन वीडियो एरा गे ढेर बग्गे एन धइन बअदन एन, अरा जोहार, ओ लग्गी, जय धर्मेस।